ए बोला देखा देखा ए फुलांना की पहुंचले सखी ए फुलगुड़ा का किती सुंदर चले सखी माने असलो ए फुलदार किस्म खेलिबा तापर सोने के लग जाई गादी के हम घर पहुंचले सखी ए सखी देखलो से कला भरटा ए फुली से फुली केमिति चुमन कचले सखी माने से कला भर देखला बेलु सतेरी ए ममनटा केमिति केमिति जाउचले सखी मु जाको चुमन देखि सुनिबा ए सखी देखला सजनी संगत मोरा अरे फूले फूले चूमे कलब मारा ए संगत मोरा रंगा बिरंगा कुसुमा उद्यान सजानी किणिलो मना मोरा सुन बच्चा अधूरी जाई की अमाली टकरा तुला पद कनियारा रबिया गमरे चल सीखती किनी मन मोरा कुल कुल नाच कैली गाउते लागे तेरे सुमधुरा कुल कुल नाचे बळीचा जरा किनी मन मोरा से गादी के आम के फेर जीवाले सखी
सखी अरे कि देखिलाए नयन सतरे सखी एमती सुंदरी झील माने जीवन रे प्रथम थर देखुची हेले सखी मो मनटा कहीं कौन ही जाऊची सतरे एमानक मध्यरु सेही वृक्ष मूल जो झीलटा अच्छी से झीलटा को मो मनटा सतरे कौन ही जाऊची हाँ तमे से गोटाए को पसंद कला भारी पसंद लागुची मुयो चारिटा को पसंद करी चारिटा को मोर जणे होई पारुनी तू कहू चारिटा को और खइबा को चाहू मु तो कथा किछि जमारू बुझी पारे ना ताहले सुन हेलो ए सुंदरी वाले अरे काहे के लाच करूछ अरे कौन है छी अरे सुंदरी तुम नाटा कौन आउ तुम घर कौठी मो परिचय सुनबे चाहछ हे देखा घर मो तोड़ा पुरुष को मो परिचय दे परबिनी अच्छा यही कथा प्रथमे तुम परिचय को तापर मो परिचय सुनि नेबो प्रथमे मो परिचय सुनिबा को चाहूछ ताहले मन दे सुनल सुंदरी मो परिचय अरे मो होउछि माणिक्यगढ़ राज्यर राजाधिराजा राजेश्वर नाम मोर बनाग्ने आउ आमे दी भाई जनक संधान आसीथिलु एई घोर कानन मध्यरे एई बण मध्यरे बुलाबुली करबा समय हठात तुम मानक शब्द सुनिलु सेइथिपा आमे दुई भाई दौड़ी चली आसिलु ए नई तुट मध्यरे हेले देखिलु एते सुंदरी हिंच तुमे सतरे तुमको देखिला बेलठु एठारो जीवाकु जमारो मन होनी सुनिल तुम परिचय हेले बे तुम नाटा कौन कुह ताहले मो ना सुनी तुम एठा चल जीव त निश्चय चली जीवी ताहले मने देखि सुनिने अरे कुह हम राज्य जे कांचीपुर अच्छा आ मो पितांक नाम होची वीरेंद्र ओ आ मो मातांक नाम होची सुचित्रा अच्छा आउ तुम ना आ मो नाम होची तनुजा कौन कहिना तनुजा तनुजा सखी भाई से सुंदरी नाटा होची तनुजा तनुजा हाँ बनाग्नि तते करे सुबा गलानी मु तनुजा कहली मो ना तो कहनी भाई हाँ तनुजा हाँ तीन अक्षर ठीक कहছো तीन अक्षर बनाग्नि तीन अक्षर हाँ तीन अक्षर बाबा हेले भाई हेले कौन तम दी जनकर जातक सुजुची ना ए जाए से मो राजी हेनी मो पाई जातक सुजेबु केमिति जातक सुजौजे तापरे राजी करबा एही कथा तमरो जटक हबो ना नाही आउ ठीक अछि देख हेले भाई लग्न रे रहिले शुक्र एकादश रे चंद्र पंचम रे रहिले बृहस्पति ओ आ षष्ठ स्थान रे रहिले शनि अच्छा हेले नवम रे रहिले केतु से सब छाड़ मु कोठी अछि सेहीटा देखुनो भाई जातकटा सुजी जाईची सुजी जाईची माने चतुर्थ दशम राज जटक तू सत कहूचु ताहेले आउ तनुजा को छाड़ी पानी भाई जेमिति हो ना काहे के बुझई सुजई माणिक्यगढ़ राज्य करे जीवा भाई तनुजा तुमको गोटा एक कथा कहबा पाई चाहूची काणा तुमे जदि मो कथा राजी हेई जीव ताहेले बेस भलो हबो भाई सूरत तुजा भाई कोन हला तमरो परिचय देई देल ओ मो परिचय भी तो दबाकू पड़िबो कहा को देबा को चाहूछु ए चारि जन को पसंद करछि ना देई दे ए मैडम मैडम हाँ गो एना नितोर ना कहना रे मोरना का है मोरना तो चंपावती चंपावती है ती कर शुभवसती नहीं ये ना तोर गति मूर्ति चाली गले डेरा सु छाती है नानी रे ए नानी काहे लगो मुई की ना जाइचू ई मां तम की जी मुई माणिकगढ़ मुख्यमंत्री सते ए नानी योजना परे योजना करी रे काहे काहे योजना गो मिशन शक्ति हाँ नारी शक्ति आर शक्ति करी रे नानी
আর সুভদ্রা যোজনা বি করি ই মা সে সুভদ্রা যোজনা তুমি দাঁড়টা কি হ্যাঁ হ্যাঁ মুই করিছে নানি তোরটা সুভদ্রা যোজনা পয়সা পড়লা কি রে মোটা কে হয় মোটা তো অনলাইন করে ডুডবো কিনা পড়লা ও তোর নাগা তোর সব করতে ঠিকানা ঠিক ঠিক তার লাইক ডড়বো করি পড়লা না রে হয়ে গো তোরটা পড়লা হয়। এ নানি তোর না কেন রে মোর না কে গো হ্যাঁ মোর না তো মালো মালো ওয়া রে মালো সেফটি গোলা না তোর গালো দি সারা বুই যাচ্ছে ঝালো এ মালো আগো তোর সুভদ্রা যোজনা পড়লা কিনি রে মোটা কে গো হ্যাঁ মোটা তো সে দীপাবলি দিনে পড়লা গো দীপাবলি দিনে পড়লা হুম। তোরটা পড়লা তাহলে বল দে নানি রে আগো মুই তোকে ভুল পৌঁছে গা নেই গো কেন রে ভাল পেলে কানা দেব গো ভুল পেলে কেটা দে সতনি জানবার তা মই নেই জানবার গো আজিকালি পিলা টুকিল মনে ভুল পেছ যে কেটা দে সতনি জানু কানা দেশন গো এ নানি ভুল পেলে কেটা দে চুমা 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 দে সতরে চুমা দে সত তোমার চুমা দরকার নেই না গো নানি রে চুমা খেই করে ধুমা হে বুরে নেই নেই হ্যাঁ? এ নানি তোরটা পড়লা কিনি গা মস্তা কে গো হয় তোর না কেন রে মন্না কে গো হয় মন্না হেলা বেলো বেলো এ বেলো আর টিকে কর্মী গেল হ্যাঁ তোর সঙ্গে টিকে খেলবি খেলো নেই গো হ্যাঁ? এ নানি হ্যাঁ তোর তোর সুভদ্রার জন্য পড়লা কিনি গা নেই পড়লার গো নি পড়লা এতটা নি পড়লা তার লিঙ্গ নেই লিঙ্গ নি হেলা তার লাগি নি পড়লার পয়সা এ নানি হ্যাঁ তুই ব্যাগ কে দিব তোর আধার কার্ড নেব আর লিঙ্গ করাবো সাথে কে গো লিঙ্ক করলে তোর পয়সা পুই পড়বা না হেলা তোরটা পড়লা কিনি রে তোরটা পড়লা না হ্যাঁ সে তারটা পড়লা না এ নানি নানি রে কে হেলা গো তোকে কে চেয়ার মুই ভুল পৌঁছে গা নেই গো ভাই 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 মোর কাম সরলা और कहलो মোর কাম সরলা सैला হ্যাঁ তোমার কাম তুমি দেখো अच्छा মুই চেয়ারটাকে পটাবি ओ চেয়ার কে চেয়ার মুই নেবি नहीं छो হ্যাঁ ठीक अच्छे जा इच्छा तोर तनुजा सतरे तुमको गोटाए कथा कहबा पाई चाहूची তুমি কেন কেন কি চাইছো और कहबा चाहूची तनुजा आम द्विजणकर नक्षत्रटा पूरा पूरी मेल हो जाइछि सेइति पाई तुमे जदि राजी हेइ जिवो ताहेले तुमको मोर राज्य मालिककर राज्यसभा तुमको मो पाटराणी रूपे वरण करिबी বনগ্নি हाँ তুমি পাগল হয়ে যাইছো ঠিক কহিছ তুমি ঠিক কহিছ তনুজা কাহিଁକି ନା ଦୀର୍ଘ ଦିନ ଧରି ତୁମ ପରି ସୁନ୍ଦରୀ ଝିଅଟାକୁ ଦେଖିନଥିଲି ଆଜି ପ୍ରଥମ ଥର ଦେଖିଲି ସେଇଥିପାଇଁ ମନଟା ମୋର ପାଗଳ ହେଇଯାଇଛି দেখা তুমি যে স্বপ্ন দেখিছো না আচ্ছা। সেই স্বপ্ন কে বি সত্য হবনি স্বপ্ন রহিଯିବ